कला एक ओर से खुशी तो एक से दुख। और खुशी और गम है तो जिंदगी है के ने, खुशी और गम है जिंदगी है के ना। हमके 100 बेरा खुशी मिली ना 100 बेरा दुख मिली। दुख है तो कहीं जरूर सुख मिली। ये आसरा में हमें मन आगे बढ़े का है। जरूर हमें आई महिला आयो बहिन हमें सब जगह के शून्यस्थान के पूर्ण करी। परिवार से लेके, समाज से लेके, संस्कृति, धर्म, सब जगह में महिला मन आगे आई। आज महिला है कही के हमार समाज आगे है, आज हमार धर्म आ गया है, आज हमार परिवार आ गया है। तो गर्व है कि नहीं रौरे मन के? मोर लेके आज मोर परिवार आगे बढ़े, मोर लेके आज मोर समाज और मोर की हमके जी सुभद्रा पैसा, सुभद्रा पैसा में भी सब ठगाई जाती है 5000। काफी आई तो महिला दिवस है कही करे अवसर में भी पाए रहा थे। आई छूट लाख। लेकिन खुशी है कि 5000 के बाद में हमके कितना मिल चुका है बराबर। आई फिर के चौर पावा में कही खुशी हो गई। ಆಯ್ತು। जाए के लड़ी झगड़ा हो जाए कंट्रोल थी, लेकिन का हमें सही थी कि आई हमें के वो पोंगो बनाथे, विकलांगो बनाए देते, हमके आलसी बनाए देवाथे आई जितनी चौर के चलते। तो हमें मन आयो बाबा भाई बहन सब मन के हमके जागे का है और ये के हमार जागरण है के जे कि हमें आदिवासी मन के रूप में जन शासन मन होवेला सरकार के सपोर्ट से, उ सब के हमके विरोध करे का है। और हमें कैसे आजाद के देश से भारत सरकार महात्मा गांधी के टाइम में हमके इंग्रेज शासन से आजादी कर रहा है। आज इंग्रेज शासन तो ना थे, मगर उधर से नहीं बैठ के शासन है, जबकि हमारे जल जंगल जमीन में पूरा सरकार अधिकार लेगा है, सब के हमार से लेवा है सरकार। तो हमें के दोष देवा? हमें अपने आप दोषी है कि नहीं? आयो मान हमें सरकार बना है कि नहीं बना ही? हमें सरकार बना ली, हमें चुन ली उमन के और ऐसा हमारे ऊपर इतना मन के शासन करा था, तो इकर दोषी हमें है कि? तो आगे जरूर जागरूक हो पायो मन जे भी है कि हमार जे सरकार हमरे के चलात है से के हमें विरोध तो हमें नहीं करा थी, लेकिन वो हमारे ऊपर इतना अन्याय अत्याचार ना करो, संविधान के उल्लंघन ना करो और संविधान के नियम मुताबिक हमके जिए के अधिकार दो। इतने कह के मैं छोट मोर बच्चे के रखा। अगर सरकार सुनतात आज ही परिस्थिति होता और बोले कि काहे खोजत जमीन के लड़ाई में मैं सब जगह कहन, हमार विधायक भी कहे, जमीन के लड़ाई, सामाजिक लड़ाई, सबका हक के लड़ाई में हमरे के राजनीति भी करेंगे। हमरे एकजुट होए चाहिए। शुरू से 7 साल से जोन बनाइए लड़ाई शुरू होला, 7-8 साल से हमार फॉरम पर ग्राम सभा के भाई बहन होला या हमार पीछे में के लिट्टू भाई बहन होला या हजरा भाई बहन होला, सब पर कहे कि हमरे इसमें सब पार्टी के नेता मन के आमंत्रित करत तो हमरे के सहयोग करें और हमरे जमीन बचे कोशिश करा। ये दुख लगे कि आदिवासी होते हुए भी सब एकजुट हो नहीं पाता है, कार्य हो नहीं पाता है। सुंदरगढ़ जिला में 7 को एमएलए आए, 7 में 6 में हमारे आदिवासी आए। का एकजुट हो नहीं पारबे? मगर सोचते में लगे कि एकजुट हो लगी। हमें तो पर्सनल बेनिफिट को नहीं लगाती, हमार जमीन बचाए लगी, हमारे मन के मदद लगाती। ये दुख के बात है। बहुत कोशिश हुआ था, लेकिन एकजुट हो गया मुश्किल हुए तो एकजुट हो नहीं पाता है। विशेष कर मैं कहे को जो एखान के सरकार, जैसे हमार मोहन मांझी के सरकार आदिवासी के अंदर गर्व करे, जैसे एखान हमार भारत देश के राष्ट्रपति महामान्य द्रौपदी मुर्मू के आदिवासी के गर्व करे, ये आज आदिवासी के अवस्था का बात खाली लाठी बना नहीं। कई परसों फिर हमारा लाठी बना में झमेला शुरू हुई है। बड़े कंपनी 21 एकड़ जमीन बिना ग्राम सभा में दखल करे कोशिश करा रहे। वहाँ पे भाई मंत्री के रूप में वहाँ पे थाना पुलिस में तो सब जगह में आदिवासी के प्रॉब्लम चलाते हैं। कोशिश में क्या समाधान करें? सरकार के दायित्व है। आज हमें कलेक्टर के सरकार के डॉक्टर क्या है, सरकार जैसे कहीं वहाँ उसे करवाए, हमारे हम लोग क्या कहते हैं, जो बात गलती बात है, लेकिन कुछ करे नहीं पाता है। जैसे हमारे विनय भाई कहा रहे ये इंडस्ट्री वाला बात देश चलाते हैं, चलना दो, अपने पैसा दो, सरकार चलाता है। हमारे पैसा दो, सरकार उसके चला, कुछ सुविधा रखे, लेकिन हमारा अधिकार के। संवैधानिक अधिकार के तो छीने के सरकार रखे, संवैधानिक अधिकार तो हमें मिले चाहिए। तो विशेष कर मैं काहे खोजो, जैसे आदिवासी भाई मन के लड़ाई में नाम सोचो कि खाली क्रिश्चियन भाई मन के लिए, हिंदू मान कर के, ओराम मान करके, किसान, खड़िया, मुंडा, वही आदिवासी साले उनका लड़ाई के घर में सब पे एकजुट होई पड़ी। जब तक एकजुट नहीं हो तो हमारा अधिकार के पाए मुश्किल है। विशेष करके और हमारे ग्राम सभा कर भाई और बहन मन जो कमेटी में है, उमन के धन्यवाद दे खोजो। इतना टेंशन, इतना झमेला है कि सके भी मेहनत करत है और हिम्मत रही के हिम्मत करनी कम से करी रहे और ओरे मन उनकी हिम्मत भी दो। और हमारे विधायक जी रोरे मन सके सब रहा है, आगे भी चलन आयोजन शुरू करी है। आज देश का आयोजन चला है, जहाँ जोन देश में, जोन गांव में, जोन राज्य में आयोजन एकजुट है, वो गांव, वो राज्य, वो देश मजबूत है, सब कहेंगे। तो वो चीज के हमरे के एकदम ध्यान दे गए कि बेकार पुलिस के सुने लगे भड़काई वाला आदमी दुई चार जन आवाई, भड़काई कोशिश करवाई, हमारे एकता के तोड़े कोशिश करवाई। कुछ आदमी के आवाई, ये अलबर्ट भाई तो आगे के होत रहे, उसे कुछ पैसा मिल रही नहीं तो पैसा लेके घर मिल गया, एमएलए कुछ पैसा मिल रहा है, इसे बाबा बहुत लेती। लेकिन हमने एकजुट आई, एकजुट रहा और अगर कोई भी भाई बहन यहाँ रही के वो सेल के दलाली कराते हो, बल्कि मैं खाली हाथ जोड़ कर रोक रहा था और उसी से रहा हमारे टीम में रही के बिगड़ कर ना करो। विशेष करके हमारे क्षेत्र में हमारे टिकट पार्टी, हमारे आईएमएस बना है, भाई बहन पढ़ा लिखा बना है, उम्र के मैं दो तीन शब्द गाइड हो। पढ़े के पक्षे कोशिश करो, हमारे गांव में रही के, हमारे जिला में रही के कुछ काम पूरा करे लगे। बिल्कुल गांव छोड़ के, आप उड़ीसा छोड़ के बाहर राज्य में जाए कोशिश ना करो। इस रोडे सर्वे हुआ है, हमारे उड़ीसा, बिहार, छत्तीसगढ़, झारखंड से 24,000 बाहिर आयु मन के एखानकार हिसाब से मिला पे कहाँ जाए, क्या करत है कि हम दिल्ली जाए, कि बम्बे जाए, कि बाहर जाए नौकरी करे लगी, पता नहीं क्या करत है। एकर सरकार गोटे कमिटी बनाते। हमने कहे दूर पहाड़ सुंदर, पासे गले वही पाखा दिसे। हमने कहे बॉम्बे, दिल्ली जा बोले बहुत अच्छा काम करो, दिल से कमाओ, एकदम गलत चीज के वहाँ हमारे बाहिर मन के इज्जत, हमारे लाइफ में बहुत खतरा है। तो खाली मैं अनुरोध करो, आज के मुंडा दिवस में हमने के कसम खाई गई दो तीन चीज। हमें बाहिर मन के बेटी मन के पढ़ा करब, दूसरा होला हमार जमीन के नहीं बेचब, तीसरा पॉइंट होला हमार बाहिर मन के दुश्मन के बाहर राज्य में काम नहीं किया। सरकारी नौकरी मिलना, कोनो मैंने इंटरव्यू दिलाए, नौकरी मिले अलग बात, लेकिन कहाँ दूसरा काम कर लेंगे, कहाँ कोनो फैक्ट्री में काम करेंगे, कुछ काम में जा जाऊँ डालेंगे पेपर बात में लोगों में देख गया। जिसके हलबट भाई मन भी आगवा करें, हमारे भी करें, बहुत बाहिर मन जाए, वहाँ से उमर के मालिक मन नहीं छोड़े। अपने कलेक्टर लेवल में जाएंगे, उमर के लेबर ऑफिसर से जाएंगे, उमर के लाने बहुत कोशिश करें। आज कुछ भाई बहन तो अगर डेथ भी हो जाए, मर जाए, तो डेड बॉडी में लाने के लिए उमर नहीं जाए, तो उमर के लाने की कोशिश करें। तो आइए, हमारी महिला दिवस में जिस तरह हमारे कार्यकर्ता मन आए, उमर के धन्यवाद। ले आयो मोरा धरती हरि हरि जना आल रे जमुना हरि हरि जना जनमले आयो मोरा जनमले हरि हरि जना आमले रे देउना हरि हरि जना कोसले आयो मोरा साल रे चुनिया साल रे खुदिया चुनिया में को साले आयो। जोश। भारतवर्ष बहुत बड़ा देश है कि देखिए आज हमें जाएगी यहाँ 140 करोड़ हमार जनता है तो कर आधा हिस्सा महिला मन है के। और ये बात भी है कि आज जितना भी विकसित देश है, आज हमें यूरोप कहा चाहे अमेरिका कहा, जहाँ जहाँ आज सभ्यता हुई है वहाँ महिला के संख्या अगर 100 है, जहाँ हमारे पुरुष मन के संख्या महिला मन से माने पुरुष मन से महिला मन के संख्या को ज्यादा है। 1000 पुरुष में महिला मन कम से कम 1200 है। भारत देश विकसित उठाए के देखा यूरोप के सब कंट्री में देखा सबसे ज्यादा महिला 1000 पुरुष में अगर चेक करा तो महिला मन 1000 से ऊपर महिला मन ज्यादा है। आज भारतवर्ष में भी ये बात के भी चर्चा करे चाहिए कि हमार सरकार हमार का न्याय करत है हमार महिला मन के, और ये बात के भी चर्चा करे चाहिए कि महिला सशक्तिकरण के नाम में आज भारतवर्ष में अगर महिला के आगे रह के बात करे लेकिन वास्तविक में वो मन के मर देवल जाते, ये बात की भी चर्चा करे चाहिए। नहीं सिर्फ कि महिला के नाम में योजना घटे का भी सुभद्रा योजना हमके उनके बात के नहीं कहा कि हमें उनका कानून के को नियम को उल्लंघन नहीं करा थी लगे कि सुभद्रा योजना में थोड़े पैसा हो, लेकिन जब पैसा आया थे हमारा अधिकार के संरक्षित करे के सुरक्षा दे सरकार के दायित्व ना लगे, ये कि हमारा क्वेश्चन सरकार से। ये बात नहीं कि 102 रुपए के चावल के नाव से महिला मान के जमीन से हटाए देवे, ये बात नहीं कि हम के मन के कोनो योजना के नहीं देवे, कोनो काम के कोनो नहीं देवे, कोनो चीज के दिखाई देवे और हाथ अधिकार के खत्म कर देवे। आई दिन और मतलब एक चीज बताए चाहो ये हमें मन फैक्ट्री माइंस के जब भी बात आवे, आंदोलन के बात आवे तो एक नया कानून बनल है 44 ठो कानून रे भारत में जिके श्रम आइन कहे, वहाँ वो कानून के बदलाए के 46 ठो कानून कहते हैं। वहाँ का कहते हैं कि महिला मन भी सी ड्यूटी करता राती ड्यूटी करता, इगो आगे रहेगा नहीं रहे। इस सरकार एखान का कहते महिला भी बराबर एके सेखाने रुके भी ड्यूटी करे चाहिए, लेकिन ओकर कंडीशन के देखावनी ई गोटे शोषण के बात भी आवे कर में कोनो जना पूरा भारत में जितना ट्रेड यूनियन पूरा देश में जितना सब मन एकजुट होकर सरकार के बताए के कोशिश करत है कि सब के धंधा के बंद कर। इस चीज के सरकार को एखान राती भी काम करी 12 घंटा भी काम करी, इगो अच्छा है कि का सम्मान है कि का मुझे बतावा। उमन कर बहुत सारा मेल और फीमेल के बीच में बहुत सारा अंतर है जे कि ई चीज के आज उमन के सम्मान दे के कानून में हमके मान के जे कि उमन के गोटे जनरल शिफ्ट रहे वो चीज मान के भी सरकार को धीरे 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 उमन झारस निरस करके कानून मत के बदलाव करते करते कानून को चेंज करते करते अपन स्वपक्ष में जे भी अच्छा लगा थे वो चीज की करते जाते और बाकी जनता और जति लेबर और जितना किसान मजदूर उकर ऊपर चिंता सरकार नहीं करा थी। ये दुख के बात है कि सो पर हमारे अंतला में देखी, सुंदरगढ़ में देखी, बने में देखी, हमारे स्टेट में सो पर ये आइन के खिलाफ अपन आंदोलन करा थी। आई जे मेरा बात आवेली जगह में वही जगह में बैठी जे जरा हमें दिसंबर 22 तारीख के के चर्चा करा थे, सब लोग के पता होना चाहिए कि हमार पुलिस प्रशासन देश हमार प्रदेश के हमार उड़ीसा सरकार ये महिला मन के सब संख्या सब पर ज्यादा रहे महिला महिला मन के वो दिन भी जो हमें मन 25 तारीख हो चाहे 26 तारीख हो हमें लगातार अगर हम प्रोटेस्ट कर ली उम्र के हर रहे सब महिला मन। अगर इस सरकार सोचता भी जरा सा भी सोचता तानी भी सोचता कि इतना तरह महिला मन है ई मन के सम्मान देख चाहिए, घंटा घंटा हमें मन यहाँ 8 घंटा 9 घंटा वो ठड़ाई करी जाती, लेकिन वो मन। बात करे के लगे ताकत नहीं रखा था। काम के बंद कर रखा थी, उके भी मानी सोचे पड़ा था, वो काम के चालू रखा था। ये है क्या महिला सम्मान? आज महिला के रोड में करना थे, आज महिला को पूछा थे, हमार कागज दिखावा, हाँ, हमें सिग्नेचर के उके कागज के दिखावा। वह महिला मन खड़ा होके पूछा था, वो मन के दुख नहीं सुना था। आज कहा था नहीं, हमें महिला मन लगे काम करा थी। ये कौन सा तरीका है कि खबरदार ऐसे पुलिस वाला यहाँ ऐसा ऐसे नहीं हो चाहिए। ये सरकार के सबसे घटिया काम है कि जी की आज वो बेईमान रूप से अगर जमीन अधिग्रहण कराते, अगर कोई हमें जवाब मांगा थी, उनका जवाब नहीं देते और महिला मन की यहाँ घंटा घंटा हमार बेटी मन उदिन रहे, कई जन के लाठी चार्ज ईसन वगैरह हुई मैं देखत रहो। वो गोटे छुआ रहे मोर पास में, उके भी मैं देखत रहो जे की महिला मन के ऊपर ऐसे अत्याचार, महिला मन के ऊपर तो है लाठी चार्ज। ये सब कौन सा तरीका है कि कहीं भी ऐसा व्यवस्था ना के हमार कि उमन आइन उल्लंघन कर रहे हैं, उमन अपन जगह के देखे चाहत रहे, उमन अपना प्रोटेस्ट करे के मतलब है कि तोरे कानूनी ढंग से तोरे नहीं की रहा, हमें अपन जगह में ढुके खोजा थी, हमार जगह देखे खोजा थी, इतने तो बात रही। आज वो चीज को नहीं होना चाहिए। इस सरकार को महिला मन पूरे टच करके पावर न के। कोई साल पुलिस के पास में जब तक ओकर ऑर्डर नहीं आई, वो कोनो कर नहीं सके, लेकिन जबरदस्ती बिना ओराय के जे रकम करला, ये के सरकार के घिनौना, ओडिशा सरकार के घिनौना है कि जिस प्रकार महिला मन के ऊपर अन्याय अत्याचार कर दे। सोचना जे कि आज ई कानून के तहत में अगर वो मन करता है, इस कानून के तहत में अगर सब मन के अगर अपने मन प्रक्रिया में काम करता है, तो कलेक्टर हो चाहे हमारे जो एडिशनल कलेक्टर जे हो है, वो मन भी ये बात के जाने पड़ता है जे कद में अन्याय हो है कि नहीं हो, इसे बुझे पड़ता है। लेकिन उमन जाना था कि हमें मन फोर्जरी कर रहे हैं, से हमें मन जाना थी और उमन को भी पता है कि उमन कागज और कलम में ये काम के कही है सेकर, लेकिन कभी भी उमन के पूछा जाए तो उमन सब बेरा पाछे घुरे। ईमान के पूछा जाए, कागज देखावा कहले, उमन देखा के नहीं पारे। उमन गोटे चिट्ठी कर देबै, इमन गोटे बोला देबै। एक तो हमें मन के चिट्ठी है एखन हाल फिलहाल में देखो कि कुतरा में तोरे मन आवा के जमीन ओनर मन के विशेष बात का गोटे चिट्ठी है। इमन बोला के का करबै कि हमें मन जमीन ले जाओ, तोरे मन तो सिग्नेचर कर दहा, गांव घर के आदमी मन सब के हमें मन कंसेंट नहीं चाहिए। इस प्रकार की मन टाइप के सब तरह कोशिश की रहे हैं, लेकिन सेकंड सचेतन जितना जमीन जमीन मालिक मन, जितना लैंड ओनर मन के में अनुरोध है, इकर से जरूर बची जाओ। सरकार है लेकिन दूसरा काम में लगा थे और दूसरा चीज के सिग्नेचर करुआ थे, वो जैसे दुका को सिग्नेचर करो, अटेंडेंस लगे और कहीं नहीं सिग्नेचर तो हो जाए, तोरे मन सहमत है। ये बात सेकंड और मन के बताई नहीं क्या हो और हमें मन चाहिए नहीं कि आंदोलन जब से शुरू हुई है, सब मन है एकत्रित हुई के गोटे आदिवासी मंच के फोरम फॉर ग्राम सभा, जे कि कर में कोनो पॉलिटिकल पार्टी के ना लगे, जे भी अभी सबके welcome है कि जे भी आवे, लेकिन ये मुद्दा सबसे हमार जमीन बचाइए। आज जितना भी यहाँ राजनीति कर बात ना लगे, नेता मानाओ लेकिन जमीन कर बात करो, नेता मानाओ आंदोलन कर बात करो, नेता मानाओ कैसे बातचीत कर बात करो, यही उम्मीद हुई थी सबका। तब जाके हमें मन कुछ सरकार करे पर और सुनती अलग अलग रूप से, अलग अलग ढंग से काम करो, शायद हमें मन ओके पहुंचे की पर अपनी जगह में। हमें मन जाइए एखन हाल फिलहाल छत्तीसगढ़ में सुप्रीम कोर्ट के एक जजमेंट अलग कि ग्राम सभा डिसाइड करी सब चीज कर लगे। मतलब दूसरा रहे हुआ ग्राम सभा तय करी। ये एक महीना होते सुप्रीम कोर्ट के गोटे नियम है जी कि ग्राम सभा सबसे पावरफुल है कि जे आदमी ढुकी, कौन आदमी बाहर कर आदमी ढुकी या तो नहीं ढुकी, वो ग्राम सभा तय करी कि जो हमारे छत्तीसगढ़ से लोग केस गए रहे सुप्रीम कोर्ट गेला और वहाँ ग्राम सभा कर ताकत के देखवा एक महीना होती। और ई ग्राम सभा हिया कर ग्राम सभा कहाँ होला? आज जैसे सरपंच मन बैठी, तमाम हमार जितना जितना हमार लोग प्रतिनिधि मन बैठे हैं यहाँ पंचायत के, ईमान भी तो लिख के दे हैं, ईमान भी तो हमार स्टाम्प मार के रेजोल्यूशन बनाए के दे हैं सरकार के जे ग्राम सभा यहाँ नहीं हुई के आज सरकार। मीडिया अगर है तो खबरदार, इसे फर्जरी करके नहीं देखा। एखानी वो हाल फिलहाल सुप्रीम कोर्ट के जजमेंट है कि ग्राम सभा के तक है कि ना लोकसभा ना राज्यसभा, सबसे बड़ा ग्राम सभा है। और आदिवासी क्षेत्र में ये ग्राम सभा बगैर कोनो भी जमीन या तो कोनो भी नया कल कारखाना हो नहीं बनी, जब तक ग्राम सभा के परमिशन नहीं लेगी। नहीं लेगी। आज हमारे यहाँ एफआरसी है गोटे, फॉरेस्ट राइट कमिटी, जंगल अधिकार आइन 2006 में गोटे भाई ने रौरे मन का ऐतिहासिक कानून, जे की जंगल किस्म के जगह में 2005 13 दिसंबर कर आगे आगे रौरे मन उकर जगह में अगर कैप्चर करके अधिग्रह माने में ही या तो अपने मन सब कब्जा करके रही की 2005 13 दिसंबर आगे, तो वो रौरे मन के जंगल अधिकार आइन के तहत में रौरे मन के गोष्ठीगत एवं हमें मन जाई व्यक्तिगत उकर गोटे अधिकार है। उकर तहत में मन के पट्टा मिली अप टू 10 एकड़ तक। कितना? 10 एकड़ तक। अब जंगल है के तो वो बेकार है के सामूहिक है की ई जगह में भी कुछ कुछ एरिया में जंगल पट सरकार को इकर में भी ओडी ओसीएल वाला ऊपर में चेंज चेंज करके ओकर टोटल हमें देखब 993 हेक्टर लीज के देखो तो के घटाए गेल। वहां से बहुत वादे मन के घास पूरा और कुछ जंगल किस्म मन के में घटाए गेल। तो इगो ताकत है के कौन है के जंगल अधिकार आइन 2006 के ताकत वही है हमार लगे। ई के कारण।